क्लास रही, लेकिन आज वो प्रोटेक्टर नहीं थे। प्रोटेक्टेड माने बचाओ, इंग्लिश में कहन प्रोटेक्टेड और आदिवासी में बोलबे होले हमनिकर बाचाक माटी बाड़ी बाचाक, जोनटा आर्टिकल 1886 चैप्टर 10 उठाओ ना खे खान होले हमार माटी बाड़ी लुटाई की नहीं बोला तो लुटाई की नहीं। तो एकर ले काहे खोजेल और उदिन होले आर्टिकल 10 के का करला 12 होले बनाए देख परला और 12 के कर ले बनाले, सब ट्राइबल ले बनाले। भाल बात बनाले ठीक है, लेकिन हमार ले का है? हमार लगिन वोट लगबे, हमने से वोट लगबे, लेकिन हमार लगिन होले कोनो आर्टिकल ना है, तो हमने के डुबाई के व्यवस्था करा थी ना। तो যদি নাই डुबा थी बोले हाकाई कोन हमने के बुझाओ जे तोने के चिंता नहीं करा, तोने एसटीओ पाबा माटियो पाबा, चिंता नहीं करा, तोहार लगिन इटा आर्टिकल है, उटा के तोने विधानसभा में पास कर कोन नोटिफिकेशन भेजावा बोले ना হয় बोले मानबोई मुख से कहले एखान नहीं मानबोई, नोटिफिकेशन भेजे लगी सर्कल ऑफिस में। আর এখান বল रहा है যে তিনটা জেনারেশন আদিবাসীর কারণে না লাগে হতে মাটির পাট্টা পাবই, বল रहे না নাই, বল रहे কি নাই? এখনো দেখবা ইউটিউব में हेमंत विश्व शर्मा बोल रहे हैं, लेकिन नोटिफिकेशन কিন্তু না খায়। এখনো যাবা सर्कल ऑफिस में মাটি কি ম্যাদি কারেক্ট যাবা হলে বলবাই আমাক তো অর্ডারে পোৱা নাই, আপোনালোকৰ মাটি আমি কেনকা করাই দিম, কেনকা করাই দিম। তার মানে হেমন্ত আমাকে ঝুট বললা ওইটাই হলা। এখানে কব খুঁজো ইমান মিছা কথা কোৱাটো বন্ধ কৰিব লাগে। আর আদিবাসী মানে খান से ईशान प्रार्थना करबो, ईशान प्रार्थना करबो, ईशान हमने पूजा पाठ करबो, जे মানে आदिवासी के ठाका হয় মানে পেট সাইড ফুল কোন মুড়ি চাটাই যাও, হয় না হয়? হয় কি নাই? হয় কি নাই? আমি এখান से भगवान तो है, आए ना নাই, लेकिन এখান आदिवासी के भगवान देखाते से कैसे चला ठीक से पूजा पाठ विनती करबो, हमें मर्डर करे या के खून करे हमें ভাল নাই পাই, लेकिन ईशान विनती करबो मन कर पेट साला फुलाई चाटाई देबो, হয় না নাই बोला, হয় ना नहीं? तो प्यारे भाई और बहन मान हमारा लेकिन भगवान है, आए ना नहीं? जितना हमने के सरना धर्म में है जितना पूजा करे ठीक से पूजा करा, हमारे क्रिश्चियन भाई मन जितना है एकदम ठीक से विनती करा जे हुई हुई देखबो ई मन के हमने जे बैंड कर जो একটা হয় না হয় সব কার ঠেন গেলি, বিজেপি ঠেন গেলি, কংগ্রেস ঠেন গেলি, কেউ যদি আমার কাম নাই কারবাই কে কার ঠেন যাবই বলা, কে কার ঠেন যাবই? কোনো তো কারেক লাগি जाइत के बच्चा के लगी लगे ही नहीं। छुआ पुता मान हन, बाहिन मान हन, बेटी मान हन, उमन के तो हम के रास्ता देखा के लगी, उमन के ले तो कोनो कर देख लगी लगी कि नहीं? तो एकेटा एक रास्ता देख पाती उठा है कि भगवान, भगवान के तो केউ নাই দেখি, लेकिन भगवान बोल कोन একটা বিশ্বাস আহিলো নাই, ও হে भगवान कुछ ना कुछ करे। चले प्यारे भाई बहन मान जोनटा डेमोक्रेसी सिस्टम में ओके तो हमें करबे करबे, डेमोक्रेसी सिस्टम में जोनटा फाइट करे हमें करबे करबे नहीं छोड़बे, ओकर लाई झारखंड हेल्प करी, वेस्ट बंगाल हेल्प करी, त्रिपुरा हेल्प करी, ओकर लाई उमन के लगिन एक जोरदार तालियां बनाइला। जितना आदिवासी माना है, जितना आदिवासी माना है हम के हेल्प करबे बिल्कुल बोला था, सेकर सामने दुख नहीं होके लगी। चला भारत के संविधान के सम्मान कर कुन डेमोक्रेसी सिस्टम में हमें आंदोलन करबे और हमार प्राप्य के एहे इलेक्शन कर आगे हम आगे आगे हमें लेके लगे उकर आगे जियो मन যদি आबाई आदिवासी हिसाब से आओ दादा भाई से हमें बात कर करो, लेकिन हमरी के एरिया में बागान के भीतरे कहाँ बीजेपी के एखने से मीटिंग करे के लिए बंद करबे, होई ना नहीं बोला, होई ना नहीं? जौन बीजेपी सरकार के प्रदीप नाग स्टूडेंट के लीडर हुई कोनो भी कैंपिंग कर दे रही बीजेपी सरकार के आने के लिए हमें ओपनली लग रही। सेकंड मके मुरुक गारिया लाए ए प्रदीप नाग दालाल, ए प्रदीप नाग पैसा खावा बहुत गारिया लाए एखनो है। मैं काला के रहा मन बोल रहा है आदिवासी के हम एसटी दिलाई देबो, आदिवासी के एससी दे देबो, आदिवासी के माटी के पट्टा दे देबो, इतना देव যদি दिबी बीजेपी सरकार तो की तो welcome करके लगी लगी कि नहीं? সেই हिसाब से welcome कर रहा हूं, लेकिन एखान নাই देला तो मन के लात मारबो कि नहीं बोला। মই কাৰণে অপেনলি কব খোজো বিজেপি চৰকাৰক অপেনলি আপোনাক সমৰ্থন কৰিছিলো, আজি অপেনলি কৈ আছো বিজেপি চৰকাৰক আমি বাগান গাঁৱৰ পৰা লাত মাৰি ওলাই দিম, বিয়া পালে উপায় নাই। কাকা কাকা কাৰণ কোনো পলিটিক্যাল পার্টি আমার বাপ নাই লাগে, নানা নাই লাগে, কাকা নাই লাগে, বাড়া নাই লাগে, হয় না নহয় লাগে? কাকা বাড়া रहले से एक गिलास হলো পানি দিতা দেহেন, পানিও বাগান में মাত্র 2 ঘন্টা দেবেন, কারেন্টও মাত্র রাইতে দেবেন, দিনে তো কারেন্টও নাই रहेल और बिल आंठिका नहीं जावे काका बिल पता ही नहीं। सीधा साधा आदमी मन कितना करंट जलाय ना, ए की कार के का तो फ्रिजो ना के অলপ बिल आंठिका नहीं जाल आवे ना नहीं। हमार सीधा साधा आयो मन का लगा ए बिल आ जाए रे नहीं लग बागान से क्वार्टर से खेदा मैं दी दुआ जे थोड़ा थोड़ी पैसा रह लुखो दी दिवे হলো। আইজ দেখবা বাগান के आदमी मान 252 টাকা এখন পাতি বা 55 টাকা পাতি, उकरे सोच रहा हमार बेटा बेटी मान के जब first division doctor engineer पढ़ा था उकर लगने एक जोरदार तालियां पानेला। वो आयो अमान वो आबामान कोनो नहीं जाने होलो जे पढ़ुआ के लगी इतना दूर दूर स्कूल में पढ़ुआ था और उमान के पढ़ुआ को नाइज स्टैंड देहन बहुत ভাল লাগে। और आज वो छोकरा छोकरी लागिन, जोन छोकरा छोकरी मन जितना कष्ट हो, कपड़ा पाती नहीं रहो, वो लोग नीचे ध्यान लगाए कौन इतना बढ़िया से पाइड कौन आज भाल भाल डिवीजन में पास कर रहे। वो छोकरा छोकरी लागिन और जोरदार ताली मारा, प्यारे भाई बहन। कारण আজ আমার বেলেগ রাস্তা নাখে, নকরি পাবো নাই পাবো ওটা গ্যারেন্টি নাখে, लेकिन पढ़े का हमार दरकार है। आहे নয়? ज्ञान रहे तो कुछ भी करे पारबो। से करले पढ़े के मना नहीं करा। मैं तो सब जगह बोलो ना, जो मीडियम है के बोडो medium, Asamiya medium, Hindi medium, English medium, आन ठेकान पढ़ा, आदिवासी के ब्रेन आन ठेकाना है। ईसाना पढ़ा, किताब सिताब फटले फाट चटाई जाओ, मुरु को पढ़ा कोई ना नहीं, कोई की नहीं। सिकारले पढ़े में काम चोरी नहीं करा। हमार जत में सब मीडियम पढ़े परन, भाषा तो और ठिकान मोचड़ाई मोचड़ाई बतिया दे ना। अपर आसाम के तो ईसान असमिया बतिया ना, क्या पता ही नहीं पापाई হয় না হয় বলা, হয় না নহয়? মোর আসমিয়াটা থোড়া বড় বড় হয়, কারণ মই বড় জায়গা করে লাগো, হয় না নহয়? ইয়া করে আদিবাসী মান যেখানে আসমিয়া বাতিয়া দেবাই না, মোচড়াই মোচড়ু কোন ভাগুয়াই কোন দিক रहा। हिंदियो हमार आदिवासी মানে इतना हिंदी सफा बातियाय ना, मजा लागेला, लागेल नो नहीं? इंग्लिशो बातियान হলে দেখে आदिवासी मान के सुपर इंग्लिश बातियान। हमार तोतड़ा तुतड़ी नहीं होएला, होएला? बेलेग बेलेग मान के भी तोतड़ा तुतड़ी सोटो सोटो फोटो फोटो करे करे नहीं बोलो तो, लेकिन भगवान के आशीर्वाद है। एखनो भी देखबा हमारे आदमी मन के हाथ में पैसा टका नहीं रहे पारे, बढ़िया दामी साबुन किने के नहीं पारे, दामी फायर एंड लवली नहीं किने के पारे, होलो हमार छुकड़ी मन एखनो आंठिकान सुंदरी है ना, है नहीं बोला? ओ सुंदरी छुकड़ी लागिन एखनो भी ढेर भाजी माला सुंदरियान उमा लागिन एक जोरदार ताली पड़े। काहे যদি हमार आदमी के हाथ में पैसा टका हो देखबे, दामी दामी गाड़ी में घुरबाए, दामी दामी कॉस्मेटिक मन के लगाबाए, होले करिश्मा कपूर तो सबकर घरे रही रहे कि नहीं बोला तो? और हमने कोनो दिन मना नहीं करी, हमार छोकरी छोकरा मान जितना स्टाइल मारे कहे मारा, ओकर में माना ना कहे। जींस लोपेन से काका लोपेन लगे लगाए कहे, যদি বস্তাও लगाए कहे लगाए दो, कोनो आपत्ति ना। लेकिन डिसिप्लिन से रहे लगी, जेंटल से रहे लगी, बढ़िया टिप टॉप से रहे लगी, लगी कि नहीं? शहर कम ड्रेस कारक में माना ना कहे, लिपस्टिक लगाए है, काका लगाए है, काजल साजल लगाए है, लगावा कोनो बात ना कहे, लेकिन बढ़िया से लगावा, डिसिप्लिन से लगावा, যাতে দিকুন ভাগ লাগে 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 না। ईशान लिपस्टिक लगाए देবে, নাকে যদি নাই চিনে तो खत्म। तो सेकर लाई ओकर में माना ना के केও हरमान बोले खोजे बहुत लिपस्टिक लगाए, बहुत पाइड है, जे पढ़े से मतलब ना के, सफा रहे टेंट भल लगे लगे ना नहीं, सफा से रहा, बढ़िया से रहा। हमने के बाथरूम साथरूम ना खे बागान में बोलो, जेने तेने कैसन कैसन नहाए देन हमार भौजी दीदी मन नहाए नहीं बोला तो। आज बाथरूम देख पारे पारे ना नहीं, बाथरूम भी नहीं रहल, ढेर जगह में निजे बना है। आज भी देखबा ढेर जगह में बागान में पीएमजी घर के हमार छोकरा छोकरी मन एखान के जुबा उइटवाल मन बढ़िया बढ़िया घर के टाइल्स लगाई कुन बागान लेल बनाए, उमन लगने एक जोरदार तालियां बनाएला। आज ई जात के जबरदस्ती मन बेंगड़ा बनाई को रखे खो जाता है, मन डरे ई आदिवासी जात उरांग मुंडा संताल खड़िया उड़िया যদি जात जाए इमन যদি राजनीतिक में आ जाबाए बोले आसाम के चीफ मिनिस्टर हेमंत बानबाई बिल्कुल मन डराए। আরে কেমান দিন আমাক বুর্বক বনাই রাখবি রে, একদিন হলো অসমৰ চিফ মিনিস্টার আদিবাসী হব, কায়ৰ খাব নোৱাৰে, একদম খাটাং কা। আর আদিবাসী যদি চিফ মিনিস্টার হব নহয়, অসমৰ কেতিয়াও লুটপাট নহয়, কাৰণ আদিবাসী বিলাক চৰক ভালকে ধৰিব জানে, আদিবাসী বিলাক দুই নম্বৰ কৰিব নাজানে। আদিবাসী যদি একবাৰ চিফ মিনিস্টাৰ হব নহয়, অসম ইয়াতকে ডাবল ডেভেলপ হ'ব। আমি অসমক কেতিয়াও ভাগ হ'ব নিদিম। এতিয়াতো কিমান ভাগ হ'ল হিচাপে নাই। কোনোবা খুজি আছে ডিভাইড আসাম 50-50, কোনোবা কৈ আছে ডিভাইড আসাম 60-60। আমি কোনোদিন খোজা নাই, খুজি খুজি আমি এসটি খুজিছো, ভাৰতৰ সংবিধানত যি লিখা আছে সেইটো খুজিছো। কিন্তু এতিয়া কৈ দিব খুজিম, আজি যদি সকলোৱে নিজৰ কাৰণে কথা পাতে, তেতিয়াহ'লে আমিও নিজৰ কাৰণে কথা পাতিবৰ কাৰণে আমি বাধ্য হৈ যায়, হয় নে নহয়? চবকৈ নিজৰ জাত লৈ কাম কৰে ব্যস্ত হয়, তো আমিও নিজৰ বিটি বাহিন জাত লাগিন কাম কৰে লাগি নে নাই? লাগে কি নাই? এখন কেউ কে করলে কাম নাই করে দেবে, কেউ সহায়তা নাই कर पाए। ऑफिस में जाबा একটা आदिवासी नहीं पाবে। आज आदिवासी कर बोले जात कितनाटा है, कितनाटा बोलिला लिस्ट में 205টা 260টা বলিলা। যেখানে অফিস में যাবে একটা না উড়িয়া পাবে, না একটা মুন্ডা পাবে, না একটা সাঁওতাল পাবে, না একটা গড় পাবে, ऑफिस में एकोटा नहीं पाए। और जात कितना बोलिला हमने 207, ता एको झन नहीं पाए নাকি? পাएन, लेकिन নাই দেবে। দুইটা গাদ্দার লাগে না নাই বলা, गद्दार लगे ना। एखान तो बागान में भी स्टाफ कर बेलेग जगह से आदमी आना है, लेकिन लोकल पढ़ाल छोकरा मन के नौकरी नहीं देवाते। इता सच न झूठ, सच न झूठ, সেকার সেখান সব বাগান মে আমি লেটাৰ দেব। প্ৰথমত লোকেলত থকা ল'ৰা ছোৱালী, পঢ়া ছোৱালী, ল'ৰা ছোৱালীবিলাক জবটো পাব লাগিব, তাৰপিছত বাহিৰত দেখা যাব। কিন্তু প্ৰথমত লোকেলৰ বাগানৰ যিমান ল'ৰা ছোৱালী পঢ়া আছে, এইবিলাকে চাকৰিটো পাব লাগে। ওটা আমি ডিমাণ্ড দেবই। হয় না নাই বলা? হয় কি নাই? সেকার সে डिस्ट्रिक्ट कर पेड में समाज मान कर लीडर मान ओलाई कुनावा और इखे हमी बागान बागान मैनेजमेंट में हमें के डिमांड के दे रहे। तो हमारे छोकरा छोकरी यहाँ काम नहीं पाई बोले कहाँ काम करी, कहाँ जाई? इतना पैसा टाका खर्चा कर पढ़ेन। একজন आदमी बीए पास करे लगले नहीं होलो 20 से 25 लाख টাকা खर्चा होल। उतना पैसा कहाँ से आवे? पीछे पढ़वे तो पढ़वा ले ली, नौकरियों नहीं पाई, कोनो नहीं पाई, पीछे पागला हो जाए। नौकरी सुकरी नहीं पाई क्या करना है? बागान में नाला कोड़ा कर लेना হলো। लेकिन हमारा आदमी मान सुइसाइड नहीं करें, इका लगिन एक जोर जत्तारिया। हमारा आदमी मान कोनो दिन खाए के नहीं पाए से, नौकरी नहीं पाए से, कोनो दिन हताश नहीं হয়। लेकिन रागे दुई गिलास बागरा पी दी হয় না নহয়? लेकिन हमनी के आदमी मान मोरे के नहीं खोजे, कोनो ना कोनो काम करे पारे। इतना जे क्वालिटी है, वाह, आदिवासी जिंदाबाद कर। लेकिन एक बता लिया, हमार भाजी मान के देखबे आन ठिकान काम करे ना, ढेला साबुन से नहाय ना। হলু মান के देखबे साहस गिला खतरनाक है। सेकर से मैं बोले खोजना पॉलिटिकल पावर के लेक लगले से भगवान हमने के जितना आशीर्वाद देवा थे, जितना छुआ बूता हुआ था, मूर्ख হয় के देवा के बंद नहीं करबा। कोई नहीं बोला, कोई नहीं। এটা ভগবান के आशीर्वाद লাগে, লাগে না নাই? নাই তো কা কহে না এ ডিব্ৰুগড় সমষ্টিত আদিবাসী বিলাক নাই, ভোট দিলেও নিজিতিব তো আদমি লাগে না নাই? তো ভগবান जितना आशीर्वाद देते सब के लिए हुआ साला जी, হয় না নহয়? কারণ ওটা ভগবান কে আশীর্বাদ দেহে ভাই, তো ইচ্ছা করলে পারবে নাকি? আদমি মান কেতনা বিনতি করে না, আঠু গাড়ি গাড়ি হলো ছুয়া নাই হয়েল, হয়েল নাই হয়েল। আমার দেশ नहीं हुई चटाई जान तो की का का ওটা भगवान के आशीर्वाद है ना নাই? उकर लगिन में जोरदार ताली देवा भगवान के। आए जे अस्पताल लगे, कहाँ कहाँ लगे। आगे हमार घर में घरे पिंडाई सिंडाई में जाना मत रहे, वो में नहीं पता। आगे धाई बुढ़िया सब सुपर डॉक्टर रहे, रहे ना नहीं? एखान तो यो यो गाड़ी चलाए ले गेलो, रास्ता में मुरुआई चटाई दे, হয় না নহয়? তো শিকার লাই সরকার একবার চান্স দেশুন, আদিবাসী অরিজিনাল ডক্টর হবো। কারণ এখনো এমবিবিএস নাই পড়ে পারে, ছিটা ছিটা ঝাড়া সাড়া कर दो। हमार घरे घरे जाने, जाने नहीं बोला तो? ईमान के যদি थोड़ा पढ़वाए देबे, ईमान बढ़िया डॉक्टर होबे ना बोला तो? एखान वाला डॉक्टर कर लगे ना गुवाहाटी लगले से का कारण उल्टा हमार आदमी मन कर कार्जी आमठा मन के निकला के बिक्री करे ना, करे नहीं बोला तो? हमार चाहे दूषण नहीं करबे। এখনো भी के तो ফুকিয়ে গুণ ভাল করেন, করেন না? তুই আদিবাসী গুণ লাগে না? ওকর লাই भगवान के धन्यवाद देबा ना? खाली আছে धन्यवाद देबा। शिकर से प्यारे भाई बहन मन, आशीर्वाद एखन लाहे लाहे पात ही चला। हमें सब कोई मिलबो, जितना उरंग मुंडा संताल खड़िया उड़िया गोड़ सारा जितना ही हमें दादा भाई लगे। আর যেটা বিল, ও বিল যদি কাল পাস হই হলে কেউ নাই বাঁচবো। उरंग मुंडा संताल खड़िया उड़िया गोड़ सब सब खत्म हो जाबो। से लाई ए बिल के कैसन रोखाई पारबो? और ए बिल में हमर जात के नाम आइक लगे कि नहीं, लगे कि नहीं? चला, এই কাগজপত্র কিন্তু অলরেডি 12টা কমিশনার কে আমি দিয়ে দিই নাই ডরাवा। কাগজপত্র অলরেডি দিয়ে দিই। এখান অলরেডি দুইজন दिल्ली में আহেন, दिल्ली में এখন काम काज करा था और काल पुरसा हमने और जाती, আমি जाती আর ই কে ये हमार जात कर नाम ढुकाबे करबो আর এটা করবে করবো। আর কয়টা লাইন के पाड़ देवाते सुना, खाली मेन मेन चीज के নাহলে দেখা। हाँ। इतना डांगर है बिलटा देखा। और এটা केखान से बनाते जानाला? 2018 से चुपे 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 बना था और यहाँ हमने कर जात खत्म हुई। हमें क्यों गमे नहीं पाए? आनकी हमारे एमएलए मैन गम नहीं पाए, हमारे एमपी मैन गम नहीं पाए। तो पहले हमारे जात के अंधार में रखा थे नहीं बोला, रखा थे नहीं बोला? तो उस सरकार के चुमा करबा, नौका करबा, बतावा का करबा? जौन सरकार हमार जात के हिया से नोवेर करी, जौन सरकार के भोट दिकुन जिताई आनली, वो सरकार যদি हमार राइट के, हमार अधिकार के खत्म करी, वो सरकार के चुमा करबा नो लात मारबो? जोरदार से तालियां। और একটা দেখবা, और একটা चीज, काउंसिल इलेक्शन में का पावर रहे नहीं रहे, ওটাকে मन दाबी के रहे। सुनबा, जोटा बिल में है, মই বানাল नहीं लग रही, ওটা कमिश्नर मन बना है। राज्यसभा और लोकसभा 31 जनिया कमिटी से ওটা बनाई कुन पार करा था। एरा गेरा आदमी मन नहीं लगाए, सब एमपी मन लगाए। हमें तो क्यों नहीं लगी? मैं एक बार सुही मारी होले কোনো কারেক্ট নাই পার। সে লাই थोड़ा सीरियस रहे लगी। प्यारे भाई बहन, मोर लाई कोनो प्रॉब्लम ना, लेकिन गोटा आसाम के आदिवासी कर विपद हुई ना नहीं, ओकर लाई हमें चिंता करा थी। आज से कर वो चीज के पढ़े, थोड़ा सुनबा। ठीक। The power of the autonomous councils to make laws for conduct and preparation of voter lists for elections of the members of the autonomous councils and for conduct of elections of all municipal boards, town committees, village councils, regional councils, boards and cooperative societies is fundamental power of the autonomous councils under the Sixth Schedule and basic structure of the Constitution of India. जौन बात के भूल है और उ बातटा सिक्स शेड्यूल के एरिया हिसाब में आज मेघालय একটা সিক্স শিডিউল এরিয়া লাগে। वहाँ तीनटा काउंसिल है, खासी काउंसिल, जयंतिया काउंसिल और गारो काउंसिल। तीनटा जात मिलकर, तीनटा काउंसिल मिलकर मेघालय बनी। और एक समय में शिलोंगटा आसाम कर राजधानी रहे, याद है केकरो आहे ना? আর শিলংটা আসাম কার রাজধানী রহে। আর ও হুয়া হিসাব সে হুয়া কিন্তু বেলেগ মান ভোট দেখ নাই পায়, বেলেগ মান ইলেকশনও খেলেক নাই পায়। ও সিস্টেমটাকে সিক্স শিডিউল এরিয়া में हिया लागू करे खोजात है। যদি এইটা পাওয়ারটা लागू হয়ে যায়, হলে বিটিআর में মানে हमनी भोट देखो नहीं पाबो, इलेक्शन खेल को नहीं पाबो। कार्बी आलोंग में जितना हमारा आदिवासी हैं बा नॉन ट्राइबल में हैं, भोटो देख नहीं पारबा, इलेक्शन खेले को नहीं पारबा। সেরকম ডিমা হাসাও में बेलेग मान इलेक्शन खेल को नहीं पारबा, भोटो देख नहीं पारबा। হলে हमार अवस्था का होई? सोचा का होई वहाँ के आदिवासी मन कर अवस्था का होई? बीटीआर भीतर इतना बागान है, बीटीआर भीतर इतना आदिवासी बस्ती माना है, उ मन कर अवस्था का है? उ मन लगिन काम करे लागी कि नहीं? बोला तो लागी कि नहीं? उ मन लाई बाचाक लागी कि नहीं? कायल जे अपार आसाम में नहीं हुई, ওটাকে বিশ্বাস করবা? কাইল আসাম আপার আসাম के आदिवासी के माटी जे নাই লুটাই, কে গ্যারান্টি लेबी? কেউ লাইক পারবাই? ইহো হিও হতে পারে। সেকার লাই এখানে সে আমি তৈয়ার হবই কি নাই? এখানে সে সজাগ হবই কি নাই? আনকি কার্বি আলংকের মান, কার্বি केर लीडर्स मान, वहाँ के जातीय संगठन मान गुवाहाटी हाई कोर्ट में इकार लेकिन केस भी कर लाए जे कार्बी आलंग में नॉन ट्राइबल मैन भोट देख नहीं पारबाय और इलेक्शन खेलेक नहीं पारबाय। उ कर लाई दाबी से मान हाई कोर्ट भी कर लाए और केसटा 2020 में फाइनल হয়। Check. It was further stated that the Honorable Guwahati High Court in PIL number 9/2017 in their judgment dated 18th May 2018 has directed the Karbi Anglong Autonomous Council to make a law for conduct of elections and preparation of voters list of the Autonomous Council within 6 months, and the time for which was extended to 13th January 2020 on petition from the Autonomous Council. এটা हमने बनाई के नहीं बोला, এটা के भड़का के नहीं बोला। जोनटा कागज में आवत हो तो बोल के लगी लगी ना नहीं। आज आदिवासी कर लीडर लगी जे किटा गम पाथी हमें समाज के बाटे लगी कि नहीं, लगी कि नहीं? হয়তো আমি কে বলে কার পার খোঁজবাই যে আদিবাসী বিলাকক ভড়কাই আছে, কিবা কৰি আছে। আমি কোনো ভড়কা ভড়কি কৰা নাই ৰে ভাই। যিটো কাগজ পাইছো, এইটো সঁচা নে মিছা, অসম চৰকাৰ একবাৰ কওক। এইবিলাক কাগজ যে বনাইছে, কোনোবা মদ খোৱা মানুহটো বনোৱা নাই, কোনোবা ভাং খোৱা মানুহটো বনোৱা নাই, কোনোবা বাংলাদেশৰ মানুহটো বনোৱা নাই, এইটো অসমৰ তথা ভাৰতৰ মানুহ বনাইছে। তেতিয়াহ'লে এই কাগজটো সঁচা নে মিছা, অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰে স্পষ্ট কৰি দিব লাগে। তাৰপিছতে আমি মানিম, হয় না নহয়? তো কারণ আজ তো উনি একটা জাতকে ফের তুমি কোরামে बैठाবা আর একটা জাতকে তুমি মুরুয়াবা, এটা কোনো মানবই? বলা তো মানবই? আমিও ভারতীয় লাগে, ভারতীয় হিসাবে हमने समान अधिकार पाइक लगे। সেকালে প্যারে ভাইয়ের বাহিন মান, এই কাগজ গিলা 125th amendment বিল, কেউ हमने ঠাকে খোঁজেন, কেউ ঝুট বলে খোঁজেন, এইবিলাক একে চিন্তা কৰিব নালাগে, একো নহ'ব। মুখত ক'লে নহ'ব। আপুনি যদি কৈছে যে এইবিলাক একো নহ'ব, একো চিন্তা কৰিব নালাগে, এইটো মুখত ক'লে নহ'ব। আপোনালোকে কেবিনেট পাছ কৰি পেলাই নোটিফিকেশ্যন দিয়ক, কাগজ দিয়ক আমাৰ হাত মে। কাহে পারবে কি না? এখান से कोनो एमएलए केर, कोनो मिनिस्टर केर, कोनो चीफ मिनिस्टर केर मुख से बोलाल बात के हमें नहीं मानबई। होइनो नहीं? बोला होई कि नहीं? যেহেতু চিফ মিনিস্টার গেলক 15 আগস্ট कर आगे आगे आदिवासी के कास्ट सर्टिफिकेट क्लियर कर देबो बोल रहे हैं, ओटा झूठ। बोरदुमसा महासभा में का बोल रहे हैं हेमंत বিশ্ব শর্মা ডাঙরিয়া? 90% কাম হয়ে গেল, মাত্র 10% বাকি আছে, এসটি পাই যাবে দেলাক, ওটা ঝুট। আদিবাসীর কারণে তিনটা জেনারেশন মাটির কাগজ না লাগে, এনে মাটির পাট্টা পাই যাব পালি, ওটা ঝুট। একটা অতনা ডাঙর পদ में रहल आदमी, একটা आसाम के बाप, आसाम के सम्मानीय पद में रहल आदमी इतना टा झूठ बोली और हमें ठकाते रहबो नाকি? बोला तो। ঠকাতে রাখবো? আমি কি অন্যায় করে দে আমি ঠকাতে রাখবো? সেখানে সে চালা প্যারে ভাই বাহিন মান, এখানকার জওয়ান জওয়ান যুবতী যুবক মান, উঠু নাওয়া। पढ़े लिखे लगी लगी पढ़ते रहो, जे करते रहो करते रहो, बट हमार अधिकार के कहाँ खत्म करा थे, उको भी हमें चेक करे लगी लगी कि नहीं? प्यारे प्यारे बहन, सेकर से चला एखान 5 तारीख में हमने कुकराझार में एरकम आरो आंदोलन है। उकर पीछे डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट में और जोरदार से करबो। होइनो नहीं बोला? होइनो नहीं? और एखान से हमें शुरू करबो, बीजेपी के हम कर बागान बस्ती में हमें ढुके नहीं देबे। पहले एसटी दे, पहले माटी के पट्टा दे और हमनी के घर में आओ, कोनो प्रॉब्लम না। বলে পারবে কিনা? কারণ এখানকার সরকার কে লাগে? কংগ্রেস না বিজেপি? কংগ্রেস না বিজেপি? তো এসটি কে কার সে খুঁজবই? बीजेपी से खोजबई। কার कांग्रेस देख पारे नहीं, वो तो पावारे में नखे। वो पावारे में नहीं खे तो करछन जाइकुन का लाभ है? जोनटा घर के मालिक ही नाखे, ओकर जाइकुन बाते कोनो लाभ লাগে? एखान हमार आसाम के मालिक के लगे? बीजेपी तथा हेमंत विश्व शर्मा। भारत के मालिक के लगे? हमार के लगे? हमनी महन हमनी के जो मोदी, ठीक है, हमें मोदी कहल, फुल नेमটা কার है? ওটার আর একটা নাম আর একটা প্লাস है হলো भी, যেকে আমি কহিলা নরেন্দ্র মোদি আর সম্মানীয় हमनी दीदी स्वरूप हमनी द्रौपदी मुर्मू डांगरियानी, দুই জানায়। ওমান যদি हमनी बारे नहीं चिंता कर पाए, হলে কে চিন্তা করবে? सेकर से काल परसों राष्ट्रपति के भी हमें भेंट करे जाते, लेकिन की करे ना? हमें भेंट करे जाए खुजिला, होले की करे ना? यहाँ कर आईबी, आसाम के आईबी मन हमार रिपोर्ट के लेके नार का बोलन, पुलिस पुलिस वेरिफिकेशन कर नाम में हमने के परमिशन नहीं। 2 साल হয়ে গেল, আমি কি যাইকে নাই দেওয়া, পারমিশন নাই দেন। উমান সোচে না, এই প্রদীপ নাকর টিমটা যাই হলে উল্টা পুল্টা বুঝাই দিবি আর এসটি কে কি জান লিলি বিলকুল ডারাই। আরে আজ যাক নাই দেবা, কাল যাক নাই দেবা, একদিন না হলে একদিন আমি দ্রৌপদী মুর্মু ডাঙরে একদিন আমি চাপে করবো। হইন নাই বলা? इतना बाधा करबा हमी के जो आईबी, हमार आसाम के आईबी इतना रिपोर्ट पुलिस वेरिफिकेशन करेला, हुई যাব कहीं लास्ट में कैंसिल। কালে বলে পুলিশ ভেরিফিকেশন নহলে যাব নোৱাৰে। ঠিকই আছে ভাই, কর। আমি চোর নাকি? আমি অগ্রপন্থী নাকি? আমি হাতিয়ার ধরো নাকি? আমি স্টুডেন্ট লিডার হয়, আমার কেউ যাব नहीं দিয়ে। আমার যাব नहीं দিয়া মানে কি? दाल में कुछ काला है, হয় না নয়? ওটা আমি বুঝ পাই। এখানে যেমান ঠকাক, যেমান জিকরক, এবার আমি না মানো। এবার আমি এসটি লিখবে ঘারবে আর এসটি বিনা, মাটিকের পাট্টা বিনা আমি চাইন से নাই बैठ पाई। होई ना नहीं चला? तो प्यारे भाई और बहन मान, मैं बकरा लंबा चनाय बढ़बो। तूने फाजिर से आहा, बहुत कष्ट से आहा, मोर ई बात के हेठे रखलो जे आज के आंदोलन के सरकार के जनाए लगी, हमने के एसटी देख लगी और एससी देख लगी, माटी के पट्टा देख लगी और कास्ट सर्टिफिकेट क्लियर करे लगी। लास्ट में हमने क्यों आदिवासी ऑटोनोमस सैटेलाइट काउंसिल हमें पाई के लगी। होई ना नहीं? এই हमने के कायटा चीज होला? एसटी, माटी पट्टा, कास्ट सर्टिफिकेट, ऑटोनोमस सैटेलाइट council और एससी। এই পাঁচটা দাবি কে নাই ভুলাবই। इकलाई सब कोई उठ फाइट को नायक लगी और सरकार से डेमोक्रेसी हिसाब में आंदोलन कर हमें खोजबे करबे। साथे साथ পরিজন হই হলে এবার पंचायत इलेक्शन में আমার आदिवासी से জিতাই কোন हमें নিজের পলিটিক্যাল পার্টি हमें বানাকলে শুরু করব। হইনো নাই বলা? হয় কি নাই? उतना दिन बीजेपी के दिली, कांग्रेस के दिली, देखे में कोनो प्रॉब्लम नहीं है, लेकिन एखान देखली हमार कोनो काम नहीं करांदा। से से बागान केर माटी केर पट्टा 10 बीघा के हमें एबार लेक के लगी, ওটা আমি চ্যালেঞ্জ कराती लगी कि नहीं? माटी केर पट्टा, माटी लेबै ना नहीं? माटी हमार लगे, दोसरा कर माटी नहीं खोजी और हमार माटी हमें पाई के लगी लगी ना। तो सेकर लाई ई पॉलिसी are demand के लिए हमें আকবার হই। সেकर लाई चला पॉलिटिकली यूनाइटेड होय लगी, राजनीतिक भाবে से यूनाइटेड होबे और এবার आदिवासी पॉलिटिकल पार्टी বা পলিটিক্যাল পাওয়ার হাত মে লাগবে করবে, তবে হে ডেভেলপ হয়। কারণ পলিটিক্যাল পাওয়ার হলে পয়সা টাকা পাবা, পলিটিক্যাল পাওয়ার হলে এসটি পাবা, পলিটিক্যাল পাওয়ার হলে যেটা भारत के संविधान के মধ্যে जितना पाएगा है উঠে পাবই, নালে কেউ हमनी নাই দেবা, কেউ নাই দেবা। हमनी উল্টা পারলে আমার 2 বিঘা মাটি হলে 1 বিঘা লাগবেন। কারণ এখান में जहां ऑफिस ऑफिस बने लले, कहां कर माटी लगेन? बागान कर माटी। एयरपोर्ट बने के लगले, कहां कर माटी लगेन? बागान कर माटी। हॉस्पिटल बने के लगले, कहां कर माटी लगेन? बागान कर माटी लेकिन ना नहीं। सब माटी যদি हमारे से लगबा और तोनी का बा, हमनी के हिया करना এটা মানবই নাকি? তো সেকের লাই আজ जोटा माटी हमारे के लिखुन बोलबा, तो उनी तो भिखारी असल तो उनी लगा। हमारे माटी के लिखुन तो उनी काम कराला, तो माटी के माली हमें हमी लगी नो नहीं? माटी के माली हमी लगी। सेकर से डायरेक्ट नहीं। प्यारे भाई और बहन मान, तो तखने बोललो मैं, पंचायत इलेक्शन के बार जोरदार से सीरियस से लगबो। पंचायत इलेक्शन এবার কয়টা इलेक्शन है? 25 में बीटीसी इलेक्शन। और एखन का है, काल परसों पीछे का है, बाई इलेक्शन है। ये बाई इलेक्शन में भी हमें देखबो, हमनी के हारलेও জিতলেও কোনো লাভ নাকে, লস নাকে, বাট बीजेपी सरकार के हमें शांति से बैठे नहीं देबो। এটা হলে চ্যালেঞ্জ। সেলাই এই বাই ইলেকশন में ঘুমাই নাই দেবো। এই বাই ইলেকশন মেও দেখাবো আদিবাসীকার পাওয়ার হয় না নহয়। আমি ৰাজনৈতিক দল নহ'ব পাৰে, কিন্তু আপোনাকো শান্তিত থাকিব নিদিম। বিজেপি একদম চাই লওক। টিকেট আমাৰ জাতি কেইটা দিছে আপুনি? দিয়াই নাই। এইটো চালোই আমি, আপুনি কিমান ভাল আৰু কিমান বেয়া। তাৰ 2 নম্বৰ কথা, আপুনি কি কৰে? ডেভেলপৰ নামত খালি হিন্দু খ্ৰীষ্টান, হিন্দু খ্ৰীষ্টান কৰাই থাকে। সেইটো নেকি আপোনালোকৰ যোনটো মানিফেষ্টত লিখা আছিল নেকি? এইটো আপোনালোকৰ ইলেকশ্যনৰ মানিফেষ্টত डेवलप কাৰ নাম ওটা হিন্দু খ্ৰীষ্টান নেকি না মুসলিম কারে? डेवलप কাৰ কাৰ वहाँ धर्म शरम आने के ना लगे ना, धर्म तो धार में है। तो सेहलाई हमनी के बीच में कोनो राजनीतिक आदमी मन যদি हमनी के कहा, भाई, ए तूनी तो हिंदू लगा, ए तूनी तो ख्रिस्तान लगा, जोन आदमी बोले थप्पड़ मार के आउट कर देबा। हमने एकदम राट घाट आदिवासी लगी, हमें कोनो हिंदू ख्रिस्तान से मतलब ना। হারাম আমার ঘরে রহে রহেনু নাই। আমার জাত কার নিজের ধারাম है। हम केरा कोनो हमें आदिवासी का নিজের ধারাম है, নিজের सब कुछ है, নিজের भाषा है, নিজের संस्कृति है, নিজের रीति रिवाज है, নিজের गान बजना है। हमने के भिखारी निया दूसरा लेक दरकार ना है कि कुछ लेक दरकार ना। हमार तो रखने बोलो, एट शेड्यूल में उड़िया भाषा और संताल भाषा ऑलरेडी है, लेकिन आज भी उड़िया भाषा के आसाम में जगह नहीं दे। संताल भाषा के जेने तेने देला হয় ना নহয়? जेने तेने दे। ओहटा मुख में मात्र बोल है, लेकिन रिटेन कोनो नया है। एखान तक ওটা যে হুই কোনো গ্যারান্টি না। সেকার লাই এখান সে মুখ কর বাদ বিশ্বাস নাই করবই। We want the documents, we want the that minutes, তার পিছে আমি মানবো। তো সেলাই प्यारे ভাইয়ের বাহিন মান, এই সময় में चला রাজনৈতিক যেটা দেখলি রাজনৈতিক পাওয়ার লাগি। বড় মানে রাজনৈতিক পাওয়ার লেনাই, বড় মানে ঠিকান डेवलप। एक एक झान में दुई तीनटा गाड़ी, माटी बाड़ी, दुनिया कर बागान, एक एक झान में 400-500 बीघा घर तो नहीं बोले लगे कितना डांगर डांगर। एक समय में बोरो मन हमारे रकम बेगड़ा रहा है, लेकिन आज देखा कितना डेवलप। और आज हमने नीचे काम करेला, कोनो दिन भीख नहीं मांगिला। होलो हमें दुखिया के कह रे सरकार, और धनी होए लगले सरकार हमनी के पैसा दे के लगे और ओकर बाप के पैसा नहीं खोजाती, हमार कामाल पैसा खोजाते होय ना? और हमार कामाल पैसा हमें पाए के लगे। तो मैं बेसी लंबा चढ़ाए बोलबो, मोर बात के ये रे कुन चला आज से शुरू हुआ थे जे आज से आदिवासी मन निजोर रास्ता में जाबोई और निजर रास्ता में जाई। कौन हमनी के जितना पॉलिटिकल इशू माना है, जितना प्राप्य है, उनके लूट कुन होले लगबई। ओहे चैलेंज, ओहे कसम, ओहे प्रॉमिस के लिए कुन हमें चला जाबोई। और एक बार स्लोगन मारबो, तार पछे मोर बात के अंत था। We want ST, ST, ST. We want ST, ST, ST. No ceiling, no rest, No rest, no rest. No ceiling, no rest, No rest, no rest. No ceiling, no rest. No rest, no rest. Our demand fulfill, Full, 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 full. Our demand fulfill, Full, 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 full. We want মাটি পাট্টা, মাটি পাট্টা, মাটি পাট্টা। মাটির পাট্টা পাইক লাগে, পাইক লাগে, পাইক লাগে। মাটির পাট্টা পাইক লাগে, পাইক লাগে, পাইক লাগে। বাগান কে হাজরা বাড়েক লাগে, বাড়ক লাগে, বাড়ক লাগে। বাগান কে হাজরা বাড়েক লাগে, বাড়ক লাগে, বাড়ক লাগে। বাগান কে মাটি পাইক লাগে, পাইক লাগে, পাইক লাগে। বাগান কে মাটি পাইক লাগে, পাইক লাগে, পাইক লাগে। বাগান কে মাটি পাইক লাগে, পাইক লাগে, পাইক লাগে। ऑटोनॉमस काउंसिल हमनी के देख लगे, देख लगे, देख लगे। आदिवासी ऑटोनॉमस काउंसिल हमनी के देख लगे, देख लगे, देख लगे। आदिवासी ऑटोनॉमस काउंसिल लेके छोड़बे, लेके छोड़बो, लेके छोड़बो। आदिवासी ऑटोनॉमस काउंसिल लेके छोड़बे, लेके छोड़बो। हमार बगन हमार हक, हमार बगन हमार हक। हमार बगन हमार हक, हमार बगन हमार हक। हमार बगन हमार हक, हमार बगन हमार हक। धन्यवाद, जोहार, जय आदिवासी।